ए दे छेरी ला चरात हंव, 9 बजे लाए हंव, अउ 1 बजे घर ले जाहूँ। नी आंव कहत रहेन त मोर अम्मा ह चप्पल म मारिस हे, त आंव भागत भागत। संगवारी हो, का कोनो ल पता हे का कि आईफोन 15 लेहे बर ए बोरा धान ला बेचे ल पड़ही? अई, जल्दी बताओ, मोला आईफोन 15 लेहे बर हे। अई, जल्दी बताओ, जल्दी बताओ। ए भाई, तोला छत्तीसगढ़ में सबसे अच्छा काखर गाना लगथे, कंचन जोशी या विवेक शर्मा? नरेंद्र मोदी। कर ली मया मोर से वो दीवानी, मैं हंव राजा तैं बन जा ना रानी, आवा मैं हाथ। संगवारी हो, पता नहीं लोगन मन कइसे रंग बदल लेथे। अउ मैं ह तो बचपन ले करिया रहे हंव, आज भी करिया हंव भाई, अउ आगे भी करिया च रहूं। हम भी अच्छे लगेंगे। बस एक घुन गोरिया होए धका, अब के क्रीम पाउडर लगाहूँ त हमहूँ एक घुन गोरिया हो जाहूँ, त हमहूँ अच्छा दिखहूँ भाई। हाँ, अब एक घुन करिया हंव त का होथे, क्रीम पाउडर लगा के धकबे, हाँ देखबे महूँ एक दू झिल का, कम से कम 100-50 झिल कमावेच कर भाई, नहीं कइसे करता है। संगवारी हो, वो कहिथे ना कि single life is the best life, एहू सही है, लेकिन ओकरे जगह में अगर एक आध झी टूरी पट जाए ले, रिलेशनशिप घलो बेकार नहीं लागे, है? कइसे कथे? बताओ, बताओ। संगवारी हो, आज मोला मोर अम्मा कहत रहिसे, तोर पुराना स्वेटर हुआ होही ते मोला निकाल लेबे रे, ठंड बाढ़ गे कहत हे। उसे ठीक आ कइसे, लेकिन अगला आदमी पहिने तब ना हमन पहिनबो। अई बता दो, अब हमन पहिन डारबो स्वेटर ला, त का कही जानत हे? ये टूरा देखे त जाड़ भरात नहीं, पहिन डारे। अई तबेच करही ना। तेकर लगत हे भाई, अगला आदमी जल्दी पहिना भाई, तब हमू पहिनबो। नहीं, भाई। वो तो अच्छा रहिस कि मैं नंदिया में बचपन में तौरे बर सीख गे रहेंव। तभे तो आज तक ओकर माया में नहीं बुड़े भाई, अइसे तौरत तौरत निकल गे हंव। हाँ, तुमन बुड़त हो तेला मैं नहीं जानंव, हम तो अइसे तौरत तौरत निकल जात भाई। हाँ। अरे अइसने रेंगत जात रहेंव अपन मंजिल में, फेर रद्दा में एक ठन दारू भट्ठी मिल गे। ताने मंजिल आने ताने हो गे भैया, कइसे करबे? भट्ठी दिखे त का करबे, कइसे करबे? आधा बाटल रोज मउहा दारू चाहिए। संगवारी हो, मोर तबीयत और हालत बहुत खराब यार। खात हों ते पचत नहीं है, अउ कमात हों ते बचत नहीं है। संगवारी हो, कई साल बीत जात हे यार, मैं अभी तक ओमन ला देखत हूँ, आही, आही, आही। अउ सगा पहुना मन, जेमन छोटे रहेन, त 10-20 दे देत रहिसे भाई। अब तो साला घर के मन 5 रुपया तक नहीं दे भाई, का करबे भाई? अगर आप ऐसे ही एटीट्यूड में रहेंगे तो आपका कोई साथ नहीं देगा। साथ ला भले मत देवे वो, फेर एक थारी भात ला दिही। गुलाबी गुलाबी तोर गाल हवय वो, मस्तानी मस्तानी चाल हवय ना। गुलाबी गुलाबी तोर गाल हवय वो, मस्तानी मस्तानी चाल हवय ना। मोला तैं अपन बनाना।